तो जो स्त्री है, हाँ, और पतिव्रता नेम पालन करे, बिंगो नेम हुया करे। हाँ सा। पति रो मुंह देख और बिंगे बाद में बा भोजन करे। और पति जठे कह दे, तावड़ो वेन कह दे, भाई अठी ऊब जा। हाँ। तो बठे ऊभी रेवे, पति ने कदी अवड़ो नी देवे, बिने बोले पतिव्रता नारी। पतिव्रता सा। एक हुया करे पेट भरता। हाँ। आपरो हीज काम करे और पति रे कहणा में बे कोई नहीं। बा पतिव्रता नारी, बा बोले के पतिदेव आप भली राजा साहब ने हुंकारो देवो। हाँ सा। गंगा जी जाओ, पण आ बात म्हारे जचे कोई नहीं। राजा साहब ने एक इतो हीज कहणो है कि राजा बे, मतलब राजा साहब कने तो बड़ी बड़ी बैठक है। हाँ। और राजा साहब रे बठे कोई चित्रकारो है। बेने आप इतो कहजो कि भाई आप म्हारे जैड़ो एक फोटो बणा देवो। बस सब। आपरे जैड़ो एक फोटो चित्र कोरावणो। हाँ सा। आपरो चित्र कोराय देजो, मैं आपरो फोटो देख भोजन कर लेवां। अगर आपरो फोटो अठे नहीं रही, तो मैं भोजन ही करूँ कोई नहीं। अब महाराज गया पाछा, महाराज आन राजा पूछ्यो, कीकर महाराज, घणा भीर हो? हाँ। महाराज बोले, राजा साहब, भीर तो मैं हो जाऊं। हाँ। पण एक बात है, म्हारे ब्राह्मणी है, पतिव्रता नेम पालन करे। हाँ। और राजा बड़े खुशी हुई। बस अब। राजा कियो, वाह रे महाराज, वाह महाराज, और भाग भला ज्यांकर संत पधारे। पधारे। पिछले जन्म री अच्छी आपरी भक्ति है। हाँ। और भक्ति है जण आपने एड़ी एक ब्राह्मणी मिली है। मिली है। और पतिव्रता नेम पालन करे। हाँ। हजारां में लाखां में एक दो मिले। बस अब। तो बा ब्राह्मणी बोले के भाई आप ब्राह्मण देव हो, जको आपरो फोटो है, आपरे जैड़ो होणो चाहिए। हाँ, फोटो देख जीम ले। राजा रा हाथ लंबा है। हाँ सा। और राजा रे अठे तो राजपाट में कोई कमी है कोनी। जण राजा कियो, महाराज आप चिंता ही मत करो। बा। और मैं आपरे वास्ते एक चित्रकार बुलाऊं। हाँ। और आपरे जैड़ो जैड़ो हमें फोटो कोरा देवां हाथों हाथ। राजा रे कचेड़ी में चित्रकारां ने बुलायो, चित्रकारां ने बैठाण और हामी ब्राह्मण ने बाण दियो। हाँ सा। और जैड़ो महाराज रो नक्शो, बैड़ो नक्शो वो उतार दियो है। तो पहली आला वे चित्रकारां हाथ रा इत्ता कला रा मतलब सच्चा होता, जको बड़े तिल रो ही फर्क आवतो कोई नहीं, बहुत जानकार है। आज जको फोटो खांचे। हाँ। ते कैमरा वे और बिंगे मांई फर्क आ जा, पण चित्रकारां में कदी फर्क आवे कोनी। अब उण टेम रे मांई राजा और देखे और महाराज रो बढ़िया अच्छो एकदम सुंदर फोटो बणाय दियो है। चित्रकारो फोटो बणाय महाराज ने फोटो सौंप दियो। महाराज ने फोटो सौंपता पाण महाराज जी फोटो ले और सीधा ले जान ब्राह्मणी ने सौंप दियो है। ब्राह्मणी देन बोलियो, अब महाराज मने होच कोई नहीं। अच्छी तरह आप महीनो, 2 महीनो, 4, 6 महीना, जे 12 महीनो आप पधारो, हाँ। तो मने कोई दिक्कत है कोई। क्यों, मने तो आपरी फोटो देख और भोजन करनो। बस अब। अब महाराज राजा साहब रे कने गया, राजा वो पाणी रो लोटो और वो कलसी हो वो बन महाराज ने पकड़ाय दियो है। तो महाराज वे गंगा जी हामी भीर होया। तो आ गंगा है, आ एक हिंदू रे वास्ते हिंदू री एक बेड़ी है। बेड़ी है सर। हमेशा गंगा जी रो तीर्थ सबों बड़ो है और गंगा जी में नहावे तो बिना जिता पाप सब टाला जावे है। लिखिया बिना हिनान ही वे कोई नहीं वे सर। कठी बैठक वे, जागण जमो वे, और जिण जगह कोई गंगा जी रो जल लावे और वो जल देवे, देती टेम रे मांई ने लिखियोड़ो वे तो वो ही गंगा जी रे जलूं आगो जातो रेवे। अगर गंगा जल तन मनूं पी लेवे तो भी जीव आत्मा रो मोक्ष हो जावे, कोई दुविधा को रहे, कोई दुविधा नहीं रेवे। और घर रे मांई गंगा जल रो छांटो देवे तो भी जीव रो मोक्ष हो जावे। राजा साहब महाराज ने बठूं रवाने करिया, ब्रह्मदेव बठूं रवाने होगा और गंगा जी हामी भीर गया है। तो पहली गाड़ी मोटर हुता कोनी, पैदल बहता महाराज, बहता बहता ठेठ गंगा जी माथे पूग गया है। गंगा जी रे माथे जावे जठे गंगा रो कायदो वे, बे पिंडा लोग वे। हाँ। बे उठे दान पुण्य करावे। करावे। और पछे भी गंगा में नहावण करावे। हाँ। महाराज उठे जावे, जान देन बोलियो भई मैं कुछ दान पुण्य करणो चाहूँ। हाँ। और गंगा में स्नान करणो चाहूँ और गंगा हूँ गंगा जल ले जावणो चाहूँ। चाहूँ। महाराज जी पूछे कि एक तो आप आपरे जीव रे मोक्ष वास्ते आया कि या कोई दूजे जीव रे मोक्ष वास्ते आया? आया हो, बताओ। क्यों वो जाणकार वे, बिने पहली बात पूछणी पड़े। हाँ सा। जणा महाराज बोले कि भई मैं म्हारे काम हूँ नी आयो। हाँ। मैं आयो हूँ राजा विक्रमादित्य रे काम हूँ। बस सब। अब राजा विक्रमादित्य तो मने खर्चो दियो। हाँ। और राजा रे कहणो मैं अठे स्नान करने आयो। आयो। और पहली डुबकी मने राजा विक्रमादित्य रे नाम री लगावणी पड़ी। क्यों म्हारे लिए तो भगवान है। हाँ। खर्चो ही राजा रो देवे। हाँ सा। अब उण टेम रे में देन बोलियो यूं करो और इत्तो दान पुण्य है और राजा रे नाम आपने वो करणो पड़ी। अब हिनाना पाड़ो कर लियो, दान पुण्य उठे कर दियो। हाँ सा। जल रो लोटो ले भर। वाह। और गंगा जल ले परा महाराज जी बठूं रवाने हो गया है। महाराज जी रामसा रवाने हुया, और जो कुछ करे वो भगवान करे। करे ईश्वर। भलो वे चाहे बुरो वे, वो ईश्वर रे घर रो लेख वे, वो टले को नहीं। होणी हुया सरे समझ राजा, एक लिख्योड़ी नहीं टले। टले। लख घोड़ी लख पालकी, सिर पर चंवर ढोले। ढोले। बिखो पड़ियो राजा हरिचंद में, वो नीच घर नीर भरे। भरे सब भरे। पण समझ राजा एक लिख्योड़ी नहीं टले। गुरु वसेठ घणा गुण सागर, लिख लिख लिघन धरे। धरे। सीता रो हरण पिता दशरथ रो मरण, तो बन बन राम फिरे। फिरे सब फिरे। पण समझ राजा एक लिख्योड़ी नहीं टले। हिरण खुरी दो आंगली, मिर्ग पाव पसार, क्यां धरती तोटे जावे, मिर्गो जाय पाव फंद में धरे। धरे। पण समझ राजा लिख्योड़ी नहीं टले। बा वातावरण मन में विचार करे। करियो। और अड़ने ब्राह्मण देवता पाछा जळ ले रवाने वे। वे सा। अब वे महाराज पाछा गांव में जावे और भगवान रे घरूं एड़ो एक संस्कार बणियो। वाह। ब्राह्मण देव जिण टेम रे में राजा कनूं रवाने वे, वे। उण टेम रे में कोल वचन करिया। वाह साहब। के राजा साहब, मैं गंगा जी जाऊं जळ लाऊं ने। हाँ सा। म्हारी ब्राह्मणी और कदे भी कोई प्रकार हूं फोड़ो पड़गो तो ठीक रहला को नहीं। मेरो जेड़ो घरबार है, बेड़ो मने आपने सुप्रत करणो पड़ेला। बे कोल वचन करियोड़ा, लिखा पढ़ी करियोड़ी। हाँ सा। बा वातावरण जणा राजा विक्रमादित्य भी महाराज रे घर रे वास्ते और गांव रे वास्ते चारूं मेर पोरो राखे। बस सब। राजा बड़ो भारी पोरो दे दियो कि भई कोई प्रकार री अपणे गांव नगरी रे में कोई समस्या नहीं आणी चाहिए। बस सब। अब भगवान परमात्मा रे घर रो जोग वे वो टालियोड़ो ही। कड़क हो। अड़ने वे महाराज री तावड़े री टेम दिन री झूंपड़ी। हाँ सा। ब्राह्मण देव री झूंपड़ी बणियोड़ी और तावड़े ज्यादा किरण पड़ी। वाह। ऑटोमेटिक भगवान रे घरूं एड़ी आग लागी जो झूंपड़ी बळणी स्टार्ट हुई है। ब्रह्मदेव रे भी मतलब ढाणी में आग लागी और पाखती लोग सब विचार करियो रे महाराज रे तो आग लाग गई है। तो महाराज रे झूंपड़ी रे आग लाग। हाँ सा। अब उण टेम रे में सब जावे भी झूंपड़ी ने बुझावण री कोशिश करे, घड़िया पाणी रा ले जावे, यूं करता करता बा झूंपड़ी बुझे को नहीं। तीन चार झूंपड़ा बणियोड़ा, डोडा लागोड़ा झूंपड़ा, हेठा लकड़ में जगणा स्टार्ट होगा। हाँ सा। अड़ने हाको यो झूंपड़ी बुझावे, अर अड़नूं बा महाराज ब्राह्मणी कठी आगी पाछी गियोड़ी। हाँ सा। मिनखां ने दौड़ता ने देखिया। ओहो। ब्राह्मणी पूछ्यो, रे भाई दौड़ो क्यों, के हुयो? के होणे काई है, और आपरे घर में आग लाग गई है। तो महाराज रे जितो होनो गहणो और रुपया पया टका बे मिनख एक एक रुपयो बारे काढ़ दियो। बस सब। और मैं बिस्तरी राख्यो को नहीं। अबे झूंपड़ा बळता बंद नहीं विया। बा। होनो गहणो जितो पया टका रुपया बे बारे काढ़ दिया, पण झूंपड़ी बची को नहीं। ब्राह्मणी कूकती आवे। हाँ सा। ब्राह्मणी कूके रे म्हारे ब्रह्मदेव मरे, म्हारा ब्राह्मण राजा मरे। ओहो, पतिव्रता ही। पतिव्रता ही। दुनिया देन बोली रे महाराज रे, आ ब्राह्मणी है, इणो सिर खराब हो गयो है। तो के इणो माथो है, वो खराब होगो। जको आपां तो होनो गहणो पइया टका सब बारे काढ दिया। हाँ। और महाराज गियोड़ा है बारे। वाह। आठ कूके। हाँ सा। के महाराज बळे, महाराज बळे। वाह। अब उण टेम रे मांई राम साहब आ ब्राह्मणी डाढे। वाह साहब। अर कूके रोवे। हाँ। रोवे बठे जंगली मोर कुल्लावे ज्यूं कुल्लावे। हाँ सा। बा कूके रे म्हारे पति बळे, म्हारो पति बळे। बळे। गांव रा विचार करियो रे पति केंगा बळे, झोंपड़ा बळे। हाँ। और इंगो माथो फेल होगो है। पूछ्यो रे थारो पति है, वो तो गियो है दिसौर। हाँ। और गंगा जी गियोड़ो है जळ लावण ने। हाँ। और थूं क्यों कूके? बस अब। आ कूकती कूकती बठूं बी अग्नि रे मांई एकदम छलांग मारी। बस अब। बा पति आली दीखी फोटो। ओहो। आ कियो रे मैं फोटो लेन बारे आऊं। आ कह्यो के भाई म्हारो पति है। हाँ। और पति री आ जको फोटो है। हाँ। आ फोटो बळगी तो मैं खुद मर जा। पति परमेश्वर भगवान जोड़े। हाँ। और मैं पति ने देखन पछे भोजन जीमूं। हाँ। अगर फोटो आ बळगी तो म्हारा पैकड़ बोल जाही। बी पति री डोर रे वास्ते बा पतिव्रता नारी और अग्नि रे मांई एकदम छलांग मार लीनी है। छलांग मार और उण टेम रे मांई बा ले बा फोटो और पाछी गिरे। बा। जेड़े ऊपरूं बो एकदम माळो हेठो पड़ियो है। माळो एड़ो जगजगतो हेठो पड़ियो जको बी ब्राह्मणी रा तो भूंगड़ा हो गया। ब्राह्मणी खत्म होगी। अर बा हाडकां री हांकळ हांकळ रिवी। बस सब। अर कई जार राजा आगे फरियाद करी है। राजा विक्रमादित्य, राजा साहब फरियाद, राजा साहब फरियाद। फरियाद। राजा कियो क्यांगी फरियाद है रे? के सा फरियाद उणने कांई है। और बे महाराज गियोड़ा है जळ लावण ने गंगा जी में। हाँ सर। और महाराज रे ब्राह्मणी रा पैकड़ बोल गया है। राजा साहब ने रीस एड़ी री झाळ चोटी री आसमान लाग गई। देन बोलियो रे इतो सगत पोरो और कांई कारण हूं बा ब्राह्मणी खत्म हुई है? के राजा साहब, बिंगो कोई पतो ही नहीं लागो, ऑटोमेटिक आग लागी। हाँ सर। होनो गहणो जितो पइया टका मैं बाहर काढ लीना। कोई मतलब स्त्री मांई बळण नी दियो और ब्राह्मणी पाखती गियोड़ी आई डाढती। हाँ। जोर जोर हूं कूके के मेरो पति बळे, मेरो पति बळे। बळे। अब इंगो कारण कांई कि पति री मांई फोटो। फोटो ही सा, तस्वीर। बी फोटो रे वास्ते बा कूकती आवे। बा कूकती आवे और पछे बा कयोड़ी पालियोड़ी रिवी कोनी और के मेरी फोटो हाथों हाथ लेन बारे आऊं। अर भगवान एड़ो जोग करियो, मांई बड़ी फोटो लेन पाछी गिरी जिते माळो माथे पड़ियो जो ब्राह्मणी रा पैकड़ बोल गया है। राजा मन में ज्ञान कियो, घोड़ा री मां रो घर गियो और पालियो कुतियो कादा बैठ गयो है। आपणे वादा करियोड़ा ब्राह्मण हूं के दे भाई तू पाछो आए जिते थने ब्राह्मणी सुरक्षित पाछी होंपां। हाँ, हाँ। और तेरे घर में कोई प्रकार की समस्या होना को नहीं। राजा विक्रमादित्य सत्यवादी। हाँ, हाँ। परया दुख काटे। काटे। राजा री शोभा पूरी गांव बस्ती में चाले। चाले। पूरे देश में चाले। बस अब। और देवता री सभा रे मांई राजा री बात बेवे है। क्योंकि भलो वे और भलाई करे, बिणी बात तो दुनिया में ही वे सब बात बन तो। राजा साहब ने बड़ी भारी चिंता लागी। हाँ सर। इतनी चिंता लागी, हे भगवान, अब आ ब्राह्मणी ने जीवती कीकर करां? वाह। और कीकर ब्राह्मण देव ने आपां मुंडो बतावां। राजा मन में पछतावो करे और यूं करता करता महाराज गांव बस्ती पाड़े पड़ोसी गांवां रे मांई कर बेवे। हाँ सर। और पड़ोसी गांवां में बातां बेवे। बेवे है। के भाई उज्जैन नगरी शहर रे में एक ब्राह्मण देव रो घर हो, बिंग में आग लागी और ब्राह्मणी रा पैकड़ बोल गया है। अब उण टेम रे में महाराज कियो रे बेटो अपणे गांव में और ब्राह्मणी मर गई। ओहो। महाराज उज्जैन नगरी शहर में जावते ही गांव री बातां पूछी। वाह। महाराज कियो भाई को नगरी री बातां और सब सुखी और दुखी री बातां वे तो म्हाने ही केवो, हमचार बूझे से। हमचार पूछे जण गांव रा बोले के महाराज घरे गया आपे ठा पड़ जाहे। महाराज ने पड़ियो बहम। ओहो। महाराज कियो रे बेटो मामलो कीं है, मांय नी आ जा। हाँ, घर रो कयो है। महाराज घरे जान देखे, आगे कुटिया पड़े काग, झोंका लागे झूंपड़ी, मरे अलूड़ा टार, बायड़ियां माठी मरे। बस सब। बाबोजी आवता, बाबोजी जावता, गीत हिंडे रा गावता, लागो लाव रो फटकारो, बाबोजी गया गपींदा खावता हुकाई। महाराज रो मुंडो उतर गयो है। अब झूंपड़ियां बळियोड़ी पड़ी। ओहो। हमचार पूछ्या म्हारी ब्राह्मणी, के सा ब्राह्मणी रा पाखड़ बोल गया है। महाराज रो मुंडो उतर है सा। महाराज दौड़िया दौड़िया गया राजा विक्रमादित्य कने। हाँ। जावते ही राजा हूँ मिले, राजा कियो, आओ महाराज, आओ पंडित जी, आओ पंडित जी, जय गंगा माई री। हाँ, हाँ। महाराज के जय गंगा माई री केवे। हाँ। महाराज री गंगा माई री जय तो भेळी घराली री होगी। भेळी होगी। हाँ सा। महाराज रे मुंडा माथे उदासी। हाँ। काळजो ऊंधो आऊं फिरे। वाह। महाराज देन बोलियो, राजा रघुकुल रीत सदा चलाई, प्राण जाय पण वचन नी जाय। जाय। आपरे वचन करियो। हाँ, वादा। के महाराज, आप म्हारे गंगा जल लाओ। लाओ। मैं आपरे वास्ते तो दुख देखियो। वाह। गंगा जल लायो और आप म्हारे ब्राह्मणी ने खत्म करा दीनी। राजा मन में विचार करे, क्या केवां, कुण सांभळे दिल अपणे री बात। गूंगे मन सपना भया तो समझ समझ पिसता। पिसता ये। क्या केवां, कछु कह्यो नी जावे, कह्या बिना कछु रह्यो नी जावे। मन री बात मन में रह गई, जण बारे गांव फुलड़ी बकली चर गई है। राजा विक्रमादित्य मन में पिछतावो करे। हाँ सा। देन बोलियो, महाराज, आप चिंता मत करो। वाह। बिल्कुल आपरो सत्य वचन है। हाँ। म्हारे वचन दियोड़ो है। वचन। कि आपरे परिवार माथे मैं घात आऊं दूं को नहीं। अब इतना दिन काट दिया तो 6 महीना मेरे वास्ते आपने बिचे मोहलत मने देणी पड़ी। जीवतो रियो तो छठे महीने आपरे जको आ ब्राह्मणी है, इने मैं पाछी जीवती कर देहूं। वाह ईश्वर वाह। चाहे वो हंसो कठे भी जावे, हाँ। इन जीव ने मैं पाछो लाऊं। राजा विक्रमादित्य महाराज रे वास्ते बढ़िया अच्छी व्यवस्था चालू कराई दी, अच्छी सेवा चालू कराई दीनी है। के भाई महाराज जको भोजन जीमे बो तो जिमावणो। हाँ। और महाराज ने कदी ओड़ो नी देणो। बस अब। और सेवा में फर्क आने देणो कोई नहीं। महाराज एक री जगह 10 आदमी सेवा में तैयार। हाँ, हाजर तैयार। महाराज रो काळजो ऊंधो फिरे, काळजा में होळी उठ गई। हाँ सा। और एड़ी ब्राह्मणी दुनिया में फिरे तो हाथ आवे को नहीं। बा पतिव्रता ब्राह्मणी। हाँ। अब उण टेम रे मांई महाराज दिन रात आंख्यां में आंसू आंसू पड़े। वाह। और वी ब्राह्मणी ने याद ही याद करे। बस सब। भगवान रे घर रो आपणो लोग लुगाई रो एक जोड़ो बणे। हाँ। लुगाई रे वास्ते पति हूं बढ़कर कीं नी वे। हाँ सा। और मिनख रे वास्ते लुगाई हूं बढ़कर सारो वे को नहीं। दूसरो सारो सब फेल हो जावे। हाँ, ओ नी है वैसे। पण अंत तक लुगाई रो सारो है, वो कदी फेल वे को नहीं। लुगाई कैसी है, पण बा पति री सेवा करे। करे। आखिर में सेवा करती करती और पति रो आशीर्वाद बा लुगाई लेवे। वाह सब। महाराज आंख्यां में रोजीना आंसू पड़े, चिंता करे। हाँ सर। पण राजा माथे पूरो महाराज ने विश्वास। वाह। चाहे धरती रो धर डिगे, धरती आसमान भेळा वे। हाँ। पण राजा वचन दिया पछे कदी झूठा रहे को नहीं। पियाळ पताळ आकाश। हाँ, हाँ। चाहे कठे भी वे, राजा अपणे ब्राह्मणी ने राजा पाछी लाई। वो राजा ने, महाराज ने विश्वास। बस सब। राजा साहब जठूं ऊभा जठूं ही चढ़ घोड़ी माथे बठूं रवाने हो गया है। राजा विक्रमादित्य रवाने हुआ। राजा ने ठा ही। हाँ। के या तो देव सभा जावां। वाह। तो आपां ने सरजीवन मंत्र मिले। वाह। के या पियाळ लोक जावां नागदेव रे राज में। हाँ। तो आपां ने सजीवन चीज मिल जावे है। राजा बहता बहता आगे अंधारियो बना गयो है। जठे मोटो एक बड़। हाँ सर। और बड़ रे कने एक बावड़ी। वाह। और राजा रे बी बावड़ी कने जान विश्राम ले लियो है। राजा ने विचार हो कि भाई जठे बाव वे। हाँ। बी जगह बम्बी मिणधारी सर्प री वे। वाह। अगर सर्प मिणधारी मिल जावे तो आपणा बेड़ा पार हो जावे है। राजा विक्रमादित्य अठीने दिन रो बधाण। हाँ सा। और आपरो घोड़ो, वो मोटो बड़, वाह। बड़ री शाखा ही, शाखा रे में ले जान गुप्तो बांध दियो है। राजा विक्रमादित्य लुकन बैठ गया और वो मिणधारी सर्प रात री टेम में और मनुष्य री सुगंध आवे जण बारे आवे। वाह। सर्प बारे आपरो चूण चुगण वास्ते बेरू गयो है। बा मिण मेली, मिण मेलता पाण चारूं मेर है चंदन चांदणो। ओहो, चांदणो को। चांदणो, चांदणो। राजा उण टेम रे मांई और स्कीम देखियो, देख और मिण ले, और उण टेम रे मांई कोठ में घालता पाण मिणधारी सर्प ने दिखणो बंद हो गयो है। सर्प सुसाड़ करतो आवे और राजा हामी ढाल री ओट दे और सर्प रा टुकड़ा टुकड़ा कर दीना। सर्प ने खत्म कर बा ले मिण और बी बावड़ी में प्रवेश होणा स्टार्ट है। होया है। बावड़ी में आगे प्रवेश हुए, राजा साहब मांई जावे। आहा। मांई जान देखी। वाह। मांई वा जको नागदेव री नगरी। वाह। मिणधारी सर्प री। हाँ सा। अब उण टेम रे मांई बम्बी में जावे और मांयले पाड़े बे नागदेव रे नाग किन्या। ओहो। बा देन बोली रे मरतु लोक रो मानवी। हाँ। और आपण अठे पियाल में आय गयो है। और वासक देव है जको मिणधारी नाग है, और बी तक तो अठे कोई मनुष्य आ नी सके। हाँ। बिल्कुल ही अपणे पिताजी में घात होगो है, बा में बिजोग पड़गो से। अब उण टेम रे में देन बोलियो रे के भाई, और मैं तने खत्म करां। हाँ, हाँ। जणा उण टेम में भगवान कहवे कि भाई, केड़ो भी अपणे घरे दुश्मी आ जावे, हाँ। तो बिने तो एकर माफ कर देणा। मिनखा देही है अणमोली, भळे न लाधे पुरियो जीवनी। वाह। मनुष्य जूणी है, पाछी बार बार नी मिले। हाँ। और घर कोई मेहमान आवे और बिनो आव आदर करणो, दुश्मी हो, बैरी हो, चाहे कोई भी हो। हाँ। और बाद रे मांई बिने जको वे आपरो बिना हाथे बैर वे पूरो करणो। हाँ। पण एकर बिना हाथे घात करणो को। हाँ, घरे आदरियो जीव ने। अब उण टेम रे मांई बा नागण बोले रे, अपणे वो दुश्मी है और तेरे वो पिता ने वो खत्म कर दिया। जणा वो राजा विक्रमादित्य बोले, तो मैं खत्म करतो तो मैं अठे आवतो को नहीं। अगर मैं बिने नाग ने समाप्त करूं तो नाग मने खत्म करता। तो मारे में दुख है, वो मारो दुख निवारण कुण करे? बस सब। मैं दुख रे वजह पियाल में आयो। आयो। और आ आपरी नगरी है। और सुख और दुख रो जोड़ो वे। वे। जब मैं नागदेव रे कने आयो हूँ और मेरे बड़ी भारी जरूरत नागदेव है, अब नागदेव ने आप पाछा जीवता करो। बस सब। और मैं थाने मिण दूं और या मने इमरत दे दो, जो मैं इमरत लेन बाहर जातो रहूं। नाग किन्या देन बोली, इमरत मारे कने कठे? हाँ। वो इमरत है नागदेव कने। ओहो। मिणधारी सर्प है, तो बिन कने तो इमरत है। वाह। मारे कने इमरत है को नहीं। नाग किन्या देन बोली कि आप देवो मिण, और मैं मारे बिने नागदेव ने पाछो जीवतो करो। बाद रे मांई नागदेव ने कह थाने इमरत दिरा देवां। राजा विक्रमादित्य मन में विचार करियो, जणा अपणी तो मौत आई। आपां बिने मारियो। वो आपणे हरगज ही माफ करे को नहीं। कि वो तो आपणे खत्म करी। बिल्कुल। अब उण टेम रे मांई नाग किन्या देन बोली, अरे मिण दे दे राजा। हाँ सा। और मैं थने कदी मारना को नहीं। जण राजा आपरो परिचय दियो बिने। परिचय दियो जण राजा रे नाम बई जाणे। वाह। वो नागदेव उठे सभा करे। वाह साहब। के भाई मरतू लोक रे मांई और राजा एक विक्रमादित्य एड़ो एक राजा है। हाँ सा। पराया दुख काटे। काटे। कोई रे केड़ो भी संकट आ जावे। हाँ। और वो संकट दुख काट न पछे वो भोजन करे। अर बा नाग किन्या कियो, आप चिंता मत करो। और आपरे हाथ में राजा कने कोई घात करन दूं को नहीं। राजा विक्रमादित्य मन में विश्वास के भगवान बचावे तो बिन मारे कोई कोई नहीं। अरे भगवान मारे तो बचावणे कोई है को। बस सब। मिण में नाग किन्या ने दीवी, नाग किन्या बारले पाड़े जावे और मिण ले और मिणधारी सर्प ने पाछो जीवतो करे। करे है। अमृत जीवतो करता पाण और नागदेव ने बड़ी भारी रीस आई। देन बोली रे, मने मारणियो वो दुश्मन वे जठी मैं छोड़ूं को नहीं। चाहे पताल में है, चाहे मृत्यु लोक में है, चाहे कोई लोक में वे तो मैं बीने खत्म करूं। जब नाग किन्या बोले के मिणधारी, बो मारणियो होतो और थारो दुश्मन होतो जण थाने जीवता पाछा करता को नहीं। बो आपरो सैण है। हाँ। बो दुश्मन नहीं है, दुश्मन वे बो तो मारन जातो रहे। जावे। और सैण वे बो मारे को नहीं। अब उण टेम रे माई बीं में कोई फोड़ो पड़ियो, कोई दुख पड़ियो। हाँ सर। इण वास्ते आपरे वो शरण में आयो। और रीस रे माई देन बोलियो, एड़ो कुण है जो मारे शरण में आवे? सर्प ने देखिया डरे। हाँ। और खाया तो मरे। मरे। और जे अगर मारी जाट लागी वे तो वो बळ भस्म हो जावे। नागदेव ने मतलब आ कन्या आपरी बीने समझाइश कर सौगंध दिराई और बीने पियाळ में लाया। लाया। आगे राजा विक्रमादित्य सत्यवादी बैठो। वाह। राजा रो चेहरो देखे। आहा। तो चेहरो बरे। बस सब। सूर्य भगवान ने बराबर राजा रो चेहरो। हाँ, किरण है जो। राजा रो उणियारो आधो भाग वे। हाँ सर। राजा रो उणियारो देखियो है तो तारा की ओट में चंद छिपे नहीं, सूर छिपे नहीं, घन बादल छाया। छाया। झिंग मंडिया रजपूत छिपे नहीं, तो दातार छिपे नहीं, घर मंजल आया। आया। इंद्र की घोर में मोर छिपे नहीं, हस्ती छिपे नहीं, छप्पर छाया। छाया। चंचल नारी का नैण छिपे नहीं, प्रीत छिपे नहीं, पुट दिखाया। दिखाया। जोगी रा भेख अनेक करे तो कर्म छिपे नहीं, भभूत लगाया। लगाया। राजा विक्रमादित्य उठे बैठा, भगवान री माला फेरे। बस अब। जिण टेम रे माई और नागदेव बीने देखता पाण मन में थोड़ो विश्वास आयो। चाहे अपनो दुश्मी है, पण हमें इने मारां को नहीं। है कोई सत्यवादी। वाह सब। नागदेव देन बोलियो, कुण है भाई? के राजा विक्रमादित्य। हाँ। अब राजा रो नाम बीने हुणियोड़ो। वाह। राजा री शोभा चले। वाह सब। किरतक है मैं पांगली, हलियो चलियो नी जाय, करे हाथ सूं तो चली दिशावरां जाय। जाय। कोई भलो काम करे, हाँ, तो खुद शोभा नी करे। बस। बीनी ऑटोमेटिक शोभा हो जावे है। बोलो राजा, आप अठे क्यों आया? हाँ। राजा आपरी घर री बात बताई कि यूं एक ब्राह्मण देव हो। बस। और गंगा जी माथे बीने जल उने मेलियो। वाह। और भगवान मारे में एड़ो फोड़ो पटक दियो है। अब बीने घर मकान झूंपड़ा दूजा बळगा और बा ब्राह्मणी मर गई है। जको नागदेव, मैं आपरे कनूं इमरत लेवणे वास्ते आयो, सजीवन मंत्र चाहिए और मरियोड़ो जीवतो वे बेड़ो एड़ो माने स्कीम बताओ। बताओ। जण राजा ने दया आई। हाँ। वो अमृत ले परो राजा विक्रमादित्य ने दे दियो है। राजा विक्रमादित्य ने अमृत दियो, राजा अच्छी तरह और नागदेव रो गुण मानियो और बठूं राजा पाछा बीर होया है। नागदेव बारले पाड़े राजा ने पुगाय, राजा घोड़े चढ़ और 6 महीनों पहले पाछा उज्जैन नगरी पूग गया है। आगे ब्राह्मण देव रोजीना बीं ब्राह्मणी ने चिंता कर कर ब्राह्मण देव ही थाक गया। अरे राजा विक्रमादित्य जाय और बा हांकळ पड़ी। जिण जगह हाडकां री हांकळ ही, हाँ सर। बीं माथे ले जार अमी रो छांटो नाखे, छांटो नाखता पाण करखा करो बा ब्राह्मणी बैठी हुई गई है, अमी रो कुंको नाखता ही। अब बा ब्राह्मणी बैठी हुई और ब्रह्मदेव ने बुलाया, ब्राह्मण ने बुलाई और महाराज बीने देखी। वाह। देखते ही महाराज रो काळजो होळा को ठंडो होवे सा। महाराज आशीर्वाद दी, देन बोलियो, वाह रे राजा, वाह राजा विक्रमादित्य। हाँ। और धन्य है तेरी मात पिता ने। पिता ने। जो मरियोड़ा ने पाछा जीवता करिया है। अब उण टेम रे माई राजा विक्रमादित्य और महाराज ने बढ़िया अच्छी तरह तन मन ऊं भले इनाम दे दियो है। वाह राव जी वाह। लाखों रुपया रो रामसा इनाम दियो और महाराज रे दाल दूर कर दिया है। और बैठा राजपाट करिया और एड़ो विचार करियो सत्य राजा।